ए जी, ई फोटोया में पहचानी था के हथी? भैबा भबुई है, आओ के है? बा, बड़ी जल्दी पहचान गेल हूँ जी। आ देखी था हूँ, जीन्स टॉप पहन के घूम रहली है। तो तोरा का समस्या हो, जीन्स टॉप पहन के घूम रहती है तो? हमरा समस्या ना है, उ दिन तोर भैया के समस्या होवा हलै। हम मथबो पर अचरवा लेके बाहरे निकलन हली इस्लामपुर जाए लगी, तो हमरा कहल जा हलै कि अकेले ना का साड़ी किना जाए, तो जा रहगन घरवे में, बेटी पुतोह के इतना उछले के ना चाहिए। आज औरतिया उछली थी तो बड़ी बढ़िया लगी ना वो जीन्स टॉप पहन के। हम तो साड़ीबे पहन ले रहा हली, आ जाए ना देहल थू है ना। तो हनी के पता ना कौन सा समस्या हो कि एकदम हर चीजवा में तोहनी के लड़े के एगो खाली मौका चाहो। मौका चाहिए? अब तो न्योतबा पुरावे जाइत हतू ना भाईबा, तो बिना औरतिया के ना जाइत हतू। तो कुटुम करबे में ना जाइत है कि दूसर ही जाइत है? तो उ दिन हमर मैया बीमार हलै या जाइत हलियै, तो उ ना कुटुम तारे हलै? उ बैली कहीं का जाइत रहल हली? हैं, बैली कहीं जाइत हली? तू बताबा ना तनी। तो हमरा कहल तो कि घंटी नियत टांग ले, जाने चल में ना ओने बजावित चली है। अब घंटा नियत टांग ले चलित ना हतू तो बड़ी बढ़िया लगी ना हवा। अब और या नहिरो जाइत ना है तो बाबू साथे जाइत हथी। जब तक औरत ना आती तब तक बाबू ना आती थी, आती जब साथे आती तबे अब बड़ी बढ़िया लगी थी। आज कहूँ जाइत हती तो माय ना जानी थी कि बेटवा हमर कहाँ औरतिया के लेके जाइत है। पूछा आती ना, कहाँ जाइत है? तो आबै तू 2 घंटा में, नाम ना बतावल जैती हम कहाँ जाइत थी मम्मी। तो अब बड़ी बढ़िया लगी ना है। तो हनी के थूक फेंक के लड़े के आदत होइल हो, हमेशा कुछ न कुछ सब एक दूसरे के पीछे लगल रहे, लड़ित रहे एक दूसरे से अपने में। हाँ, नीमन बतिया का देली ना तो तोरा दुख लगे लगा हवा। ना। हैं? दुख ना लगते। दुख लगते ना कैसे? भाईबा वाला बतिया हलै, हैं? जाते जैसे। हाँ, तो हम तो जाइत हइयो, तो जब बतिया हलो जे ही कहालियो। अब ना गांव घर देखी थे, उन खा के जींस टॉप पहन के घूम रहलै है।